हमारे पास स्टोन कोटेड रूफिंग शीट्स हैं, उसके मिलते जुलते और उससे बेहतर लुक में हमारे पास यूपीवीसी रूफिंग शीट्स हैं, जो आप देख सकते हो, जो यूपीवीसी मटेरियल से बना हुआ है, ज़्यादा मजबूत और ज़्यादा इफेक्टिव। हम इसको रूफिंग के लिए यूज़ कर सकते हैं। अइसे लगही कि पथरा हरे करके, लेकिन पथरा नो हे सर, नया लगात हे। बिल्कुल भैया, कॉर्पोरेट बिल्डिंग, ऑफिस के दीवालों के लिए हमारे पास बम्बू चारकोल बोर्ड्स हैं। बढ़िया गद्दानुमा थिकनेस पे आता है, कॉटन, लिनन और बैम्बू के टेक्सचर्स पे है। अच्छा। इसके बॉर्डर्स भी प्योर ब्लैक पट्टियों के साथ आते हैं। और जैसा भी दीवाल हो, टेढ़ा मेढ़ा दीवाल हो, सीलन वाला दीवाल हो, उबड़ खाबड़ दीवाल हो, उस पे हम लोग इसको प्रॉपर वर्किंग के साथ इंस्टॉल करके देते हैं। तो बिजनेस के बारे में बतातेंव कहत रहेंव सर, ये नवा जमाना के नवा बिजनेस हरे। हाँ। तो यहाँ जो है कैसे बिजनेस चालू करे जा सकत हे यहाँ से जोड़ के जो है? ऊपर से देखो आप मन हा, नवा एकदम प्रोडक्ट लॉन्च होय बिजनेस बेंच कंपनी के, प्रीमियम क्वालिटी के। ये हमारे पास अलग अलग थिकनेस पे डब्ल्यूपीसी पैनल्स है, फ्लूटेड पैनल्स। ये देख सकते हैं, ये वाला जैसे कि बेडरूम्स, हॉल्स में, ऑफिस एरिया में लगाने के लिए नया शीट्स आया है ये। तो नमस्कार और जय जोहार आप सबो झन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। यदि आप मन नवा घर बनात हो या फिर पुराना घर ला नवा रूप देना चाहत हो, तो बिल्कुल आप मन सही वीडियो ला देखत हो। मैं आ चुके हूँ भगवती पॉलीग्रेनाइट शोरूम में, जो हवे कुशालपुर चौक रायपुर में। और यहाँ जो है PVC panel, bamboo charcoal, fluted panel जैसे बहुत प्रकार के प्रोडक्ट हवे, जेकर माध्यम से आप मन हा इंटीरियर और एक्सटीरियर डिजाइन करवा सकत हो अपन घर के हो चाहे ऑफिस के, और बढ़िया सुंदर और आकर्षक बना सकत हो। तो बिल्कुल आप मन ला मैं हा यहाँ प्रोडक्ट के बारे में बताहूँ और नवा नवा प्रोडक्ट अभी आए हे, तो कैसन कैसन प्रकार के नवा नवा प्रोडक्ट आए हे ओला भी जानबो। और आप मन हा इखर मन से जुड़ के जो है नवा बिजनेस भी शुरू कर सकत हो। नवा जमाना के नवा बिजनेस हरे संगवारी हो ये हा। तो बिजनेस कैसे शुरू करे जा सकत हे ओला पूरा डिटेल में आप मन ला बताबो। और इखर जो प्रोडक्ट है बिजनेस बेंच कंपनी के प्रोडक्ट हरे, जेकर ऑफिस हवे तमिलनाडु करूर में। तो बिल्कुल आप मन ला पूरा डिटेल बताबो। नमस्कार, जय जोहार सर, कैसे हो? जय जोहार भैया, बहुत बढ़िया, आप कैसे हैं? बढ़िया बढ़िया है। तो सर अभी पुराना प्रोडक्ट के बारे में तो हमन हा पिछले वीडियो मन में बता ही चुके हैं, तो ओखर बारे में भी आप मन बताहू अभी, और नया नया कौन कौन से प्रोडक्ट आया है, लॉन्च होय है, और बिजनेस के बारे में ओला भी बताहू कि कैसे नवा जमाना के नवा बिजनेस शुरू करे जा सकत हे, ओला आप मन हा बताहू। तो शुरुआत करथन, कति ले करबो सर पहली? आइए, नया जो पॉलीग्रेनाइट शीट्स आया है वो दिखाता हूँ पहले आपको। कुछ नया पैटर्न्स आए हैं हमारे पास पॉलीग्रेनाइट शीट्स में। जी जी। ये देख सकते हैं, ये वाला जैसे कि बेडरूम्स, हॉल्स में, ऑफिस एरिया में लगाने के लिए नया शीट्स आया है ये। इसके अलावा ये दो शीट दिखा दो सामने। तो ये वाला नया है सर? जी। अच्छा, तो इखर मन के जो लंबाई है कतेक होही सर? वही सेम पॉलीग्रेनाइट शीट 8 बाय 4 की 3 एमएम मोटाई पे, थिकनेस पे अपना शीट है। ये अपन नए डिजाइन पैटर्न्स पे लॉन्च हुआ है कंपनी से। अच्छा, नया लॉन्च होय हे कहाथे, देख सकत हो आप मन हा। जी जी, तो ये भी ये मन हा नया आए हे, बाकी हा तो पुराना है। हाँ, ये कुछ इसको भी देख सकते हैं। वाह, ये तो एकदम बेहतरीन लगा सर, एखर जो कलर है, डिजाइन है। जी। तो ऐसन टाइप के जो है प्रोडक्ट आप मन ला देखे बर मिलही भगवती पॉलीग्रेनाइट शोरूम आहू आप मन ह तो। इसको आप शोरूम हो, अपना शॉप हो, हाँ, या रिजॉर्ट हो, या चाहे घर भी हो, वहाँ पे आप इसको इंस्टॉल करके पूरा एक नया लुक दे सकते हैं अपने पूरा इंटीरियर को। जी जी, सुंदर और आकर्षक बना सकत हो। जी। ये क्वालिटी है यहाँ के प्रोडक्ट में, देख ही सकत हो आप मन हा। हाँ, हाँ। जी, ये वो पूरा पॉलीग्रेनाइट शीट है। सब ओके है फिर। सब है नी? जी, अब ये जो है एखर बारे में बताहू सर, फिर धीरे धीरे आप मन ला लाइन से सब। ये हमारे पीयू पैनल्स हैं बिजनेस बेंच कंपनी के, जो हम पार्टीशन वॉल्स, किसी भी दीवार को हाईलाइट करने के लिए यूज करते हैं। जी। हाँ, अलग अलग थिकनेस पे आता है ये भी, 18 एमएम, 12 एमएम मोटाई पे। अलग अलग टोटल नौ टेक्सचर है हमारे पास। जी, तो कलर सेम रहिथे कि अलग अलग कलर भी रहिथे सर? सेम कलर भी है और अलग अलग कलर भी है ऑप्शन, मैं आपको दिखाते चलूंगा। जी जी, और इधर बताइए सर, ये तरफ के ला। ये हमारे पास अलग अलग थिकनेस पे डब्ल्यूपीसी पैनल्स है, फ्लूटेड पैनल्स, है ना? जी जी। जैसे 12 एमएम, 8 एमएम, 17 एमएम, अलग अलग थिकनेस पे, अलग अलग टेक्सचर्स पे हमारे पास डब्ल्यूपीसी लोअर्स हैं, जिसको हम पॉलीग्रेनाइट शीट्स के साथ, कॉम्बिनेशन के साथ लगाते हैं। जी, तो ये जितना प्रोडक्ट अभी देखत हन, इंटीरियर के लिए है सर? हाँ, प्रॉपर ये सर इंटीरियर के लिए पॉलीग्रेनाइट शीट्स और डब्ल्यूपीसी लोअर्स हैं। अच्छा जी, और ये तरफ के सर बताओ सर। ये हमारे पास सर पीवीसी पैनल्स हैं, 15 इंच चौड़ाई वाले और 12 इंच चौड़ाई वाले। इसको हम दीवालों पे भी और सीलिंग पे भी। अच्छा, दीवालों पे भी और सीलिंग में भी? सीलिंग पे, दोनों पे इंस्टॉल करके देते हैं। दोनों में काम आ सकत हे, मतलब? हाँ। सर, नया लगात हे? बिल्कुल भैया, कॉर्पोरेट बिल्डिंग, ऑफिस के दीवालों के लिए हमारे पास बम्बू चारकोल बोर्ड्स हैं। बढ़िया गद्दानुमा थिकनेस पे आता है, कॉटन, लिनन और बैम्बू के टेक्सचर्स में है। अच्छा। इसके बॉर्डर्स भी प्योर ब्लैक पट्टियों के साथ आते हैं। और जैसा भी दीवार हो, टेढ़ा मेढ़ा दीवार हो, सीलन वाला दीवार हो, उबड़ खाबड़ दीवार हो, उस पे हम लोग इसको प्रॉपर वर्किंग के साथ इंस्टॉल करके देते हैं। अच्छा, तो इसके टोटल 10 टेक्सचर्स हैं। हाँ। पूरा यहाँ पे लगाए हुए हम लोग सैंपल देख सकते हैं। जी, वो बड़ा साइज वाला भी यही है सर? जी, वो पूरा एक एक्चुअल साइज है, 8 बाय 4, 10 mm मोटाई के साथ। जी। हाँ। तो ये अभी नया है एकदम? हाँ, ये पूरा कॉर्पोरेट बिल्डिंग्स, रिजॉर्ट्स, होटल्स, उनके दीवालों के लिए नया bamboo charcoal boards company launch किया है। जी, जी। और आगे देखथन हमन अभी अउ कौन सा नवा प्रोडक्ट आहे तेला बताहू आप मन ह। ये हमारे पास बिजनेस बेंच का प्रीमियम पीवीसी पार्टीशन पैनल्स हैं। अच्छा। जो कि इको फ्रेंडली के साथ साथ इजी इंस्टॉलेशन है। हम इसको डायरेक्ट पैनल, जिसकी लंबाई 9.5 फुट बाय 15 इंच है, 26 mm मोटाई है, एंड कैप के साथ आसानी से इंस्टॉल कर सकते हैं और मूव भी कर सकते हैं। अगर एक स्पेस से दूसरे स्पेस पे अगर कॉर्पोरेट ऑफिस का कोई पार्टीशन वॉल है, उसको सेपरेट करते हैं, तो उसके लिए ये मूवेबल वॉल की तरह काम आते हैं। अच्छा, मूव भी हो जाथे। हाँ। जी, जी। तो ये के कलर के आत होही सर? ये हमारे पास टोटल भैया छह टेक्सचर में है, तीन अभी यहाँ पे हमने लगा के रखा हुआ है। अच्छा, और एकर लंबाई इतनी ही रहिथे कि और? लंबाई है ना, इससे ज़्यादा लंबा है, 9.5 फीट लंबा है, 15 इंच चौड़ाई पे है और 26 mm मोटाई के साथ है। अच्छा। इसका उसी टेक्सचर का एंड कैप भी हम लगा के देंगे। अच्छा, पूरा इंस्टॉल करके आप कंप्लीट? पूरा इंस्टॉल करके हम पार्टीशन वॉल तैयार करके देंगे। जी, जी। ऊपर से देखो आप मन ह, नवा एकदम प्रोडक्ट लॉन्च होय बिजनेस बेंच कंपनी के, प्रीमियम क्वालिटी के जितना भी प्रोडक्ट आप मन ह देखत हो, यहाँ क्वालिटी के साथ कोई कॉम्प्रोमाइज नहीं होय। जी। तो ऐसे टाइप के यहाँ प्रोडक्ट सब मिलथे। तो बिजनेस के बारे में बताते हो, कहत रहे हो सर, ये नवा जमाना के नवा बिजनेस हरे। हाँ। तो यहाँ जो है कैसे बिजनेस चालू करे जा सकत है यहाँ से जुड़ के जो है? जी। बिजनेस बेंच ना केवल अभी देश में बल्कि पूरे विश्व में पिछले 8 साल से इंटीरियर और एक्सटीरियर के डेकोरेशन में अच्छा काम कर रही है। जी, जी। उसके हम छत्तीसगढ़ के ऑथराइज्ड डिस्ट्रीब्यूटर हैं। हम भी यहाँ से पूरे जिला वाइज डीलरशिप प्रोवाइड कर रहे हैं, जो मात्र 5 लाख इन्वेस्ट करके हमसे जुड़ सकते हैं, B2B अच्छा काम कर सकते हैं। साथ साथ हम उनको पूरा जितना भी एडवर्टीजमेंट सपोर्ट है, प्रोडक्ट को सपोर्ट है, सर्विस को लेके सपोर्ट है, पूरा हम प्रोवाइड करेंगे। बस उनको मात्र 5 लाख इन्वेस्ट करके एक 600 से 700 स्क्वायर फुट का शोरूम हमारे पूरे प्रोडक्ट से इंटीरियर करवाना होगा। बिजनेस बेंच कंपनी से जुड़ के कोई बिजनेस करना चाहत होही तो ओखर लिए का तमिलनाडु करूर जाना जरूरी है? नहीं, नहीं, वो भैया हमसे मिल के किसी भी जिले के लिए डीलरशिप ले सकता है। मात्र 5 लाख इन्वेस्ट करना है, 700 स्क्वायर फुट का शोरूम तैयार करना है और अपने जिले के लिए वो अपना डीलरशिप चालू कर सकता है। जी। नया जमाने का नया प्रोडक्ट है, आप हमसे एज अ कस्टमर जुड़ना चाहे तो जुड़ सकते हैं B2C, और हमसे बिजनेस व्यापार के लिए भी जुड़ना चाहते हैं, हमसे जुड़ सकते हैं। और सबो प्रकार के यहाँ इंटीरियर और एक्सटीरियर के जो है प्रोडक्ट उपलब्ध हवे भाई, जतना दिखान उतने बस, अब ऐसे वाला बात नहीं, ओखर अलावा भी आप मन ला सबो प्रकार के मिल जाही। जी। छत्तीसगढ़ में पूरा डीलरशिप कंप्लीट हो गया कि बचा है सर अभी कुछ जिलों में? नहीं, नहीं भैया, कुछ जिलों में हमारे छत्तीसगढ़ में डीलरशिप देना बचा है। वो उन लोग हमसे B2B जुड़ के डीलरशिप ले सकते हैं। जी। तो सर, मोला ऐसे लगथे जितना भी नवा नवा प्रोडक्ट आए हे, हमन ह दिखा देन, ऐसे लगथे कि कुछ छूटत हे। नहीं, नहीं भैया, और भी प्रोडक्ट्स हैं हमारे पास जो बिजनेस बेंच कंपनी लॉन्च की है, सीलिंग, दीवार के लिए, रूफिंग के लिए। आइए, चलिए, दिखाता हूँ मैं आपको। अच्छा, तो यहाँ नहीं है वहाँ? नहीं, नहीं, गोडाउन पे है, चलिए। चलो, ठीक है, तो चलथन सर फिर। तो शोरूम के बाद अब हमन ह आ चुके हैं गोडाउन में और देख सकत हो ये तरफ पूरा सामान रखाए हुए हे, इंटीरियर एक्सटीरियर के पूरा सब सामान हवे। भगवती पॉलीग्रेनाइट शोरूम जो कि कुशालपुर चौक रायपुर में हवे। एक बार फिर से मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, और यहाँ के जो है कौन सा और नवा प्रोडक्ट दिखाही सर हा, हमन हा जानथन भाई। सर, आप मन हा कौन कौन सा और नवा प्रोडक्ट के बारे में बताहू, दिखाहू? जैसा कि भैया बोल रहा था, रूफिंग शीट्स के लिए हमारे पास स्टोन कोटेड रूफिंग शीट्स हैं, है ना, उसके मिलते जुलते और उससे बेहतर लुक में हमारे पास यूपीवीसी रूफिंग शीट्स हैं, जो आप देख सकते हो, जो यूपीवीसी मटेरियल से बना हुआ है, ज़्यादा मजबूत और ज़्यादा इफेक्टिव। हम इसको रूफिंग के लिए यूज़ कर सकते हैं। टेक्सचर देख सकते हो, प्रॉपर खपरे जैसा ही है। जी, जी। Colour texture orange, red, green, black, blue और ये ब्राउन में मिल जाएगा आपको। तो टोटल कितना कलर है सर? टोटल चार कलर के ऑप्शन हमारे पास। 8 बाय 4 का शीट रहेगा ये भी। हाँ, हाँ। है ना? अच्छा, लाइफ? लाइफ भैया 25 से 30 साल आराम से। यूपीवीसी रूफिंग शीट है, घर में लगाओ, रेसिडेंशियल में लगाओ, रिजॉर्ट में लगाओ, जैसा भी रूफटॉप, बालकनी, पोर्च एरिया है, उसको अपन रूफ में कवर कर सकते हैं। ये बिजनेस बेंच का सबसे प्रीमियम यूपीवीसी रूफिंग शीट्स है ये। जी, तो देख सकत हो आप मन हा, एकदम प्रीमियम क्वालिटी के कहाथे। और वो का हरे भैया, ओला भी थोड़ा बताओ। ये भैया, जैसे कि हम लोग पीवीसी और डब्ल्यूपीसी लोअर्स लगाते हैं दीवालों में, हाँ, हाँ। उससे ज़्यादा प्रीमियम और ज़्यादा बेहतर टिकाऊ के साथ जो सॉफिट सीलिंग पैनल्स आते हैं, उसके दीवाल के लिए सॉफिट वॉल पैनल्स, इंटीरियर और आउटडोर, अंदर के लिए भी और बाहर के लिए बाहर भी। के लिए। दीवाल के लिए soffit fluted panels business bench company का लॉन्च हुआ है ये। जी, जी। और एखर जो साइज है, कितना रथे? भैया, 9.5 फुट लंबा और 8 इंच चौड़ा है और 24 एमएम आपका थिकनेस पे है ये। जी, जी। Soffit fluted panels. अच्छा, तो एखर भी लाइफ लंबा रहत होही भैया? आराम से भैया, 30-40 साल फुर्सत। फुर्सत। चाहे इसको आप दीवार पे लगाओ, सीलिंग पे लगाओ, घर पे लगाओ, ऑफिस पे लगाओ, हाँ। है ना, हर जगह के लिए आप बेस्ट फ्लूटेड लोअर्स है तो ये सब अभी नवा प्रोडक्ट आए हुए हैं बिजनेस बेंच के। जी। और आप मन ला पूरा हमन ह यहाँ के बारे में बताए हन, प्रोडक्ट दिखाए भी हन। और यहाँ से जुड़ के आप मन ह बिजनेस स्टार्ट करना चाहत हो तो नया ज़माना के नवा बिजनेस के लिए आप मन के पास सुनहरा अवसर हवे। अधिक जानकारी के लिए दिए हुए नंबर में आप मन ह फोन करो, फिर सब आप मन ला पता चल जाही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो आखिरी करत हो आप।